दोस्तों आज गुलाम नबी मैसर रहमतुल्लाह अलैह हफ़्ते जे रातिन जो ज़िक्र हिन तरह फरमायो। जुमेरात जगह ते मुझो अचणो हो जानी हुयड़ी मूं मिसकीन वटि मुझे महबूब जी मानी। जेड़ो मुझो हाल हो मूं ठाही मेहमानी मन मुहब मेहरबानी कन महेसर मिसकीन ते। छंछर रात 6 बजे खां सारियुम ताईं सुबुह 12 कलाक बा गुण लई जागी काटिया जू। थदा सा खणी खणी थे रुनो मुझे रू वेही नेठ विरो कई महेसर पंहिंजे मन सां। आचर रात उथी चयुम मन अॼु अचनि मूंॾे ईंदे वाटड़ो ॾिसी चयुम तुर्त ख़बर तूं ॾे। तूं बि अची थो ओॾहूं मूंखे ख़बरूं जानब जूं ॾे शल ख़ैर हुजे होॾे हीअं महेसर चई खणी माठ कई। सूमर रात सॼी रुनम हुयो साॻो इंतज़ार चयुम त चौथी रात थी गुज़रे आख़िरकार। यका उजागा अखियुनि खे ॾाज में ॾेई वियो यार शल महेसर मन ठार हिते ईंदो हफ़्ते खन में। अंगारे राति उथी अंगण ते बि आङुर अर्श खणी कयुम सुवाल करीम खे ओ मुंहिंजा पाक धणी मुंहिंजे पिरीअ ऐं मूं में हाणे घारी विझ न घणी साईं अर्ज़ सुणी कर मेहर महेसर जे मथां। अरबा रात अजीब जो नेठि आयो न्यापो त पाण ई तो वटि पहुचबो पर हिन हफ़्ते खां पोइ जेतर दम दीदार थे हेकर हिक ॿिए जो तेतर रोई तो शो महेसर हाल हीणा कया। खम्स रात खुदा कयो वया दिल जा दाग ड्रही 7 रातिन जा सदमा वया लहज़े मंझि लही। अहिड़ो वक़्तु विसाल जो आयो ठीक ठही मिलिया सभु सही महेसर भाङा माठ जा। ईंदड़ जुमे ते अचणा मुंहिंजा पिरीं आहिनि पाण ईंदमि इंशा अल्लाह सजण संजे साण। रातिन जूं रातियूं वेही कंदुसि रूह रिहाण महेसर जंहिंजे काण पड़ बासिया हा पीरनि ते।